राम राम भई सारी बाहणा नै, आपका आपके चैनल सीमा सांगवान में स्वागत है। तो देखो अपना नटखट, इसनै खिलाण तै ल्या रही हूँ मैं ऊपर। एसी चालण लाग रही थी, मखा भाई थोड़ा गर्मी में नीचे घणी गर्मी हो रही थी, तो यो उठ लिया और यो बतेरा ए परेशान हो लिया। देख पाउडर के डब्बे नै ठावै है, यो मन्नै लगाया था रात नै, तो मेरा थोड़ा घाम सा निकल रहा है। अर रिमोट का तो यो इतना बैरी है कि रिमोट नै यो तोड़ दिया, इसनै मार मार कर सैल निकाल देगा, सैल निकल गए तो यो इसनै ऊँ तोड़न में इसका तो बेरा ना के मजा आया करै। देखो शीट बिछा रखी थी या फेंक दी, तो काफ़ी देर होगी थी। मन्नै रावंश नै आए आड़ै मैं खेलण लाग रही थी और मेरा सिर पै तै हेयर बैंड भी निकाल लिया इसनै। देखो रिमोट, देखो इब एरोप्लेन पड़ी है, जहाज पड़ी है, इस धोरै खिलौना है इसका, खिलौने गेल्यां कोनी खेलै, इनकी गेल्यां खेलैगा। अर मैं न्यू कहा करूँ मेरा, मखा बेटा ये इतने बढ़िया नहीं होता, तो मैं इसनै बैठी बैठी खिलाण लाग रही हूँ। अर धूप आज बतेरी तेज हो रही थी, खूब तेज हो रही है। अर इसनै मजा आवै है बस रिमोट लेण में अर भाई तोड़न में। अर टीवी चालै था तो उसनै देखण लाग रहा यो। अर देखो मैं इसकै गुदगुदी करण लाग रही हूँ, तो ये देखिए क्यूकर हांसैगा, आपनै मैं दिखाऊंगी। तो भाई मैं इसनै ल्याई तो न्यू ए थी, मखा सो जावैगा, पर यो कित अपणे मस्ती में हो रहा है। ठंडा मौसम लागै है कमरे में अर खेलण लाग रहा। दोनों जणे लोटे थे, मन्नै इसतै ब्रेस्ट फीड करवा दी थी। मखा भाई पीता पीता दूध दू अर सोए जावैगा, पर इसकै तो मस्ती चढ़ रही थी। अर देवंश की देखै था बाट। देवंश क्योंकि अपणे उड़ै ताऊ के लड़क्यां के पास खेलण जा रहा है। मैं न्यू कहूँ थी मखा थोड़ी देर बेटा तू भी लोट जा, पर ये कोना लोटते कोए से के कोए से भी। लगभग 3, 3:30 बजे का टाइम हो रहा है। मैंने तो फ़ोन में देख्या, फिर टाइम तो इतना ही हो रहा था, तो यो तो रिमोट नै आज तोड़ के ही छोड़ेगा। तो भई वीडियो नै सारी देखियो और आगै बुआ गेल्यां बतलावांगे आपां। चाय पाणी पी कन अर बुआ के जुकर ब्याह क्यूकर होया करते पहले, और भाई बुआ का किस टाइम पर ब्याह होया था और किस टाइम पर नहीं होया था, सारी उसकी चीज़ उनकी गेल्यां बतलावांगे। देखो इब इसका ना हाथ फंस गया, तो यो रोण लग गया था। फिर मैं इसनै ले रही हूँ, तो इसकी गेल्यां मैं खेलण लाग रही हूँ, तो मैं इसनै पकड़ूँ हूँ ना, और तो छुटा छुटा कनै भाजै है। मन्नै मखा एसी में कदे ज़्यादा ठंड हो, तो मन्नै इस तै चादर भी उढ़ा रखी थी, फिर मन्नै एक साइड में ही कर दी। अर इब देखो मैं इसनै जात जात कर कनै खिलाण लाग रही हूँ, अर फ़ोन ले रही थी हाथ में, अर फ़ोन नै भी खोसण भाजै था। अर यो देखो, जो यो सेल्फी स्टिक है ना, तो पहले मैं इसमें ले रही थी, या भी इसनै खोस ली, क्योंकि एक बात पे इतनी जिद लगा ले कि बहुत घणी। आई तो थी मैं न्यू मखा ले कपड़्यां का प्रेस कर दूंगी, अर कपड़े भी न्यू पड़े हैं, अर जो ये चद्दर बिछा के छोड़ रखी थी वे भी न्यू पड़ी हैं, पर यो कोना करण देता। मखा चल भाई तन्नै खिलाऊंगी, वे एक का काम हो सकै तो चाहे तो इसनै रावंश नै खिला लूँ या भाई अपणा काम कर लूँ। और तो मैं इसनै पकड़ पकड़ कर नै गेरूँ थी, तो मेरे साथ इतना मस्त होकर ना खेलता। देवंश इसनै चाहे ऊपर तै गेर दो और चाहे ना गेर दो, उसमें घणा खुश रहवै है। तो भाई हाण ना हाण घणा प्यारा लाग्या करै। अर यो मेरे पास लोट कर दे, इसकै न्यू कचकची उठी रहवै, दांत आवै ना, अक जाणू मैं भाई बुड़का भर दूँ। तो मन्नै यो 1 घंटा के न्यू खिलाया था, फिर यो रोण लग गया था, भूखा हो गया था। फिर मैं इसनै मखा चलो भाई, तो चाय का भी टाइम हो गया है, मखा चल नीचे चलांगे। मखा बेटा तन्नै तो करवा दी प्रेस। अर इब यो देखो मेरे मुँह के पास मुँह नै ले जावै है, अर मेरा बुड़का भरण को तैयार हो रहा है। देखो पैर लगा रहा है, देखो मेरे घेटी के ऊपर बैठण हो रहा है। Our new कहवै बस मन्नै कान दे दे या गाल दे दे भाई, उसका बुड़का भर दूंगा। बाइट करण हो रहा था और मैं हटा ल्यूँ थी, क्योंकि है ना अगर इब आदत पड़ गया ना इसमें लाड लाड में, तो बच्चा भाई इसका इन्फेक्शन होण का खतरा हो जाएगा और मेरे भी होण का हो जाएगा, क्योंकि बच्चा भी टाइट भर देवै बुड़का तो फिर वो के हुआ है। और ये तो गलत आदत तो गलत हो रही हो भाई। मैंने सरसम का तेल ले लिया है, मस्टर्ड ऑयल, और इसनै मैं इब करूँगी गरम। गरम करके नै इसनै मैं ठंडा करूँगी। ये लोहे की कढ़ाई है, तो इसका देवंश के बाल हैं ना छोरे, ब्राउन ब्राउन से हैं और कम भी हैं, तो इसकी मसाज करया करूँगी रावंश कै। देखो शुरू तै लेकर ना आखर ती है ना, कत्ती लो फ्लेम राखणा है गैस का। अरे भाई कर सको तो आप देसी चूल्हे पर भी कर लो इसनै, मतलब हल्की हल्की आँच में गरम, और इसनै ठंडा होण ती एक दिन छोड़ दूंगी और फेर करांगे इसनै गरम। तो ये बुआ और ताई बैठी हैं और चाय पी ली है। मन्नै बर्तन साफ करण ती बैठी थी, मैं न्यू कहूँ मखा आप मन्नै पिटवाओगे के, मन्नै आप खाट पे बिठा रहे। तो ये पहले तो बिठा ली और फिर देखियो मन्नै के कहूँ है, तो मैं इन्नै पूछूँ हूँ, मखा ना आप मन्नै पिटवा तो द्योगे, मन्नै उठण द्यो। क्योंकि भाई बड़े के सराहणे तो बैठणा भी नहीं चाहिए। मैं देख ले ताई जी भी तो दूसरी साइड पे, तो साइड बैठी है, तो इब आप पूछांगे बुआ के शादी के बारे में। चलो, और जब मैं पूछूंगी ना तो एक बार तो शर्मा भी जावै है। कितने दिन हो गए बुआ आपके ब्याह नै? मन्ने नहीं बेरा। तन्ने कह रहे, कितने साल हो गए? आए वो। कितने साल हो गए तन्ने बिटाने में जागी? बिटाने में। तो आप कितने साल के हो गए? न्यू बेरा है? 85 के। 85 की होगी? हाँ, सुई। सुई होगी, होगी। 90 की हो रही होगी। ना, 85। तो इब बुआ तै पूछांगे इनके शादी के बारे में भी, क्यूकर कितने बराती आए थे अर कितने नहीं, क्यां में बैठ कन गई थी बुआ अर के पहर कन गई थी बुआ, न्यू पूछांगे बुआ तै। के भाई बुआ के टाइम में लहंगा चुन्नी पहर के जाया करते, दामन पहर के जाया करते, के भाई सूट सलवार पहर के जाया करते, साड़ी पहर के जाया करते, तो न्यू पूछांगे आप। और न्यू हंसी मजाक चाल रहे थे, के मैं ता ससुर में के के लेगी थी बुआ आप? के लेगी, सटनी थी, टोगर थी ना, खाट थी ना। कितने बर्तन लेगी थी? हाँ, करे थे बर्तन। तिल कितनी लेगी थी? तिल तो मेरी 25 थी। और दामन? दामन आ रही, तिल ला दे, दामन। दामन नहीं होया करते। हाँ, हाँ। पहले तो सूट कम दिया करते। दिया ना करते। बना। अच्छा, दामन, दामन लेगी। हैं? क्या है? बना, पकड़े है। ना, ना। अरे, अगलिया के न्यारी। अगलिया के दामन न्यारे। हाँ, और? दामन धोती। आई मेरे बड़ी दामन कटा। अरे फिर जुकर, इनके मेरे दादा जी के लेगी थी। चादर जा कर दी। अच्छा, धोती कुर्ता नहीं? हाँ, हाँ, धोती कुर्ता। चादर दिया। और फिर बुआ टूम कितनी हुई थी? तो सामने 16। चांदी की थी, सारी सोने की? कट जा रहा था। सोने की 35। सोने की। हाँ, एक बोल। पकड़े ना टिक फोन। और ये सारी बात पूछूं ना, मेरे तो बच्चा के घणी हंसी छूटन लाग रही है। अरे भाई, वीडियो ना, ना घणा घणा प्यार दियो और बुआ की सारी बात सुनांगे आपां, और आप भी सुनियो। तो चलो, तो भाई बच्चा ने तो इसे आए पकड़ना आया करे है, फिर जो भी है, कदी बढ़िया क्लिप निकाल राखी है इनने, तो मैंने बुआ, जोंडा के होया करता? ये चार लाख काट कर ऊपर की बना दिया। तो भाई, बीच में बुआ न्यू बतान लागी कि जोंडा के होया करे है, क्योंकि जो खेत में होया करते हैं, खेत के जो पशु बड़ जावे तो उनकी रुखाल खातर उनके ऊपर चढ़ कर न चार लाकड़ गाड़ कर न उसके ऊपर फिर लेटन बैठन का, मतलब पूरे लट्ठां के ऊपर पराल, पाती, मतलब फूसा घेर कर उसने अच्छा बैठन का बना लिया करते, सीढ़ी लगा के ऊपर चढ़ जाया करते। उस पर चढ़ कर न्यू दिख जाया करता कि भाई के डांगर बड़ रहा है, रुक्का मार दिया करते, बाजरे की रुखाली भी उस्से के ऊपर बैठा करते, तो छाया भी हो जाया करती। तो नीचे तो छाया हो जाया करती, ऊपर बैठना होता भाई, जब रुखाल, मतलब पशु देखना होता, कोई आदमी बड़ गया है भाई, मतलब कुछ भी करन, तो उसकी रुखाल खातर ऊपर बैठ कर देख लिया करते, तो उसते दूर दूर का दिख्या करता। तो बुआ जी न्यू बतान लाग रही थी बीच में, तो बेरा ना यो के टॉपिक आ गया था एकदम तै, कुछ खेत की बात बतान लागी थी। तो जोंडे में कहा, भाई मैंने तो जोंडा भी ना देख राख्या है, मतलब फोन में देखा है भाई, टीवी में, फिल्म में, इनमें देखा है, रियल में मन्ने नहीं देखा। तो मैं पूछन लागी, माँ क्यूकर बनाया करते अर क्यूकर नहीं। तो सारे जने न्यू बात करन लाग रहे हैं। अर तो देखो मैं बुआ फिर न्यू बता, तू गाड़ी में गई थी, कार में गई थी, बस में गई थी? गाड़ी थी। किसी गाड़ी थी बुआ? धोले बळद। हाँ। अरे बग्गी थी, उसी गाड़ी हुआ ये गाड़ी हुआ, जो वो गाड़ी जो क्या करते, वो गाड़ी। उसमें गई थी। हाँ। कितने लेण आए थे बुआ? पाँच। बारात नहीं आई थी आपकी? बारात तो पहली गई, दूसरे को बारात नहीं आई। ब्याह ली, मतलब ब्याह था जब, हाँ, कितने आए थे बाराती? बड़े थे, बाराती मिले थे। और छोटी है। खाना जब कितने ढाल का करता, न्यू बता पहले, कै खाने खा के जा आज बारात? चार रोटी खा करते। के खा करते सुना? लाडू जलेबी। मतलब उस खाने में चार रोटी खा चार रोटी देखे, एक तो देख दो फाले डेरा को आगे तीन रोटी हुई। हाँ। अगला डेरे के होया करता? जो कोई दो चार डेरा आगे, दो चार डेरा आगे, न्यू डेरे बोला। अच्छा, परिवार में हो जा करते, हाँ, कुणबे में रह जा करते। तो भाई पहले बारात डट्या करती 3 दिन, एक दिन आते और अगले दिन डटते, उस तै अगले दिन शादी कर कर जब ले जाया करते। तो बुआ ने बतान लाग रही है, एक दिन डेरे में खाया करते, एक भी आस पड़ोस में, घर परिवार में बराती जब खाया करते खाना, और अगले दिन और उस तै अगले दिन दिया करते, जिनका शादी है तो वे दिया करते। तो न्यू बात बतान लाग रही है, तो देखो भाई वे भी न्यारी शादी होया करती, तो बुआ जी की उन्हें के टाइम पर हो रही हैं। और इनकी जो बेबे थी, तो ये दो एक साथ में इनकी शादी हुई थी। और मतलब वे तो उम्र की हो रही थी, वे तो घाल दी थी, इनकी छोटी थी, मतलब शादी का जो पूरी रीति रिवाज हो, वे पूरी कर दी थी, ले गए थे इन, मतलब फिर एज हो ली थी जो शादी के लायक मतलब जब घाली थी, तो ये न्यू बात बतान लाग रही थी, मैं न्यू पूछूं थी, मखा अच्छा न्यू करया करते, अर कन्यादान की बात बतान लाग रहे, मतलब भाई क्यूकर कन्यादान घल्या करता, अर क्यूकर क्यूकर पीसे इकट्ठे होया करते, जब पीसा का घणा तोड़ा होया करते, पैसे और बहुत कम होया करते। अनाज उठा कर न ये लड़की की शादी करी जाया करती, जब उसके बेचते और पैसे आया करते, जब पैसे आते उनते शादी करया करते। तो इनकी ये सारी मन्ने न्यू बात बतान लाग रही है, बच्चा ने मचा दिया था तो घणा शोर। और तो ताई जी ने फिर एक और न्यारी बात बताई कि बांस का होया करता, और जो पैसे जो ये नोट होया करते ना, तो ये भी नहीं होया करते भाई, और भी छोटे दसी बीसी और रुपए के हिसाब में नहीं होया करते, पैसे के हिसाब में होया करते। तो न्यू बतान लाग रही है, बांस में इकट्ठे कर लिया करते, तो उनते बिखरें भी नहीं, भी ज्यादा भी नहीं दिखें, जिसने जितना देना था, तो उसमें बांस का जो डंडी होया करे ना, वा बीच में तो थोथी होया करे, उसमें डाल दिया करते। और पाछे जो भी, मतलब, आपस में जो भाईचारा होया करता ना, तो वो एक दूसरे का सहारा बण्या करते। न्यू नहीं होया करता कि भाई, अपने पास इतना पैसा है तो वो कर लिया करते, नहीं। मिलजुल कर, मतलब, लड़की की शादी, लड़के की शादी न्यू करया करते। और पैसे एक अनाज पे किसान होया, तो किसान तो न्यू सोचा करता, भाई, अनाज बनेगा तो उसने फिर बेचूंगा, और जब भी लड़की की शादी करूँ। करके ना दिखाइए बुआ ने। दिखाइए। कितनी टूम पहर के गई थी? बताऊं, हाथां की थी सारी, हाँ। और पां की थी छह छह, सात सात। छन पछेली, कडूली, गजरा, हाँ। ये सारा साथ फूल, सारा सौदा था। तो भाई मन्ने तो ये बात सुनकर न घणा ही मजा आया, क्योंकि मेरी दादी गुजर गई थी जब, तो बतात के वे भी करती तो सुन लिया करते। तो इब इन बुआ जियां तै बात सुनकर न तो घणी आई, मतलब न्यू फर्क लागे है, सुनन में इतना फर्क लागे। तो इन तो भाई इनकी एज इतनी होगी, म्हारे रहन सहन में, इनके रहन सहन में घणा ही फर्क है। तो आपने वीडियो किसी लागी, कमेंट करियो, शेयर करियो, वीडियो ने लाइक करियो और कमेंट करियो, घणे बढ़िया बढ़िया बुआ के बारे में बताइयो आप, आपने मेरी बुआ कितनी कैसी लगी, कैसी नहीं लगी, कितनी सुंदर सुशील है, मतलब। काम कर लेना। नाले दो मारेगी। हाँ, दो साथी है। साथी। तो देख लो भाई, मजाक का मजाक कर लिया और बुआ ने जो भी बात करनी थी वे बात भी कर ली। तो बुआ जी न्यू कह रहे हैं, भाई लेट हो जाओगी, भाई है वो खेलण जा रहा है, रोण लाग जाएगा, तो बेटा काम कर ले। तो देखो वे मेरी बुआ ने, मतलब इस एज में भी सोच। क्या होला, अच्छा होगा? हाँ, मम्मा के पास आओगा। ओए, कितना घूम आया, फिर भी क्या हो रहा है? बाय कर दे। ओ, ईब नींद ही आगी, जब 3 बजे सुआऊं थी रे। हैं? दादी के पास तो कती है ना आंदा। बोल, ले ये बुआ। जा दादी के पास। वंश आ लिया खेल कने, अर इब बुआ न्यू कहवै है, आजा बेटा मेरे पास, क्योंकि इसने आ रही है नींद, खेल बतेरी वार लिया, तो मेरा रह रही है बस रोटी, रोटी बनानी, अर इब इसने मैं सुआ दूंगी। तो भाई देखते रहियो, बने रहियो न्यू है। दिन में तो जी पछाण कर ले। दादी चीजी देवेगी, आ वंश दे दे। 9-10 दिन में आई, मन ना भूल जा। देख ले। आ वंश, हैं? दादी बूढ़ी के पास जा। आई बेटी। चीजी देवेगी, मारिए दादी, बुआ, गोज में हाथ मार। न्यू कह दे, ले चीजी दूंगी। चीजी ले ले। ले ले। हाँ, वंश, चीजी ले ले। ले ले। ईब जा दादी के पास। जा। जा दादी के पास। ले, जा। आ जाई बेटी। कहाँ तै नींद ही आगी बुआ, इब तो नींद ही आगी। ले सुआऊंगी, आजा। आजा, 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 मेरे पास आजा। देख ले। आइए। देख, देख, ले ली, देख। आइए रे, आइए रे, आइए रे, आइए रे, ओ, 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 ओ। नींद में ही आगी। नींदो में ही आगी, कित आगी? नू आया करे। नंदी मैया आएगी। आ जा, लल्ला लल्ला लोरी। दूधू की कटोरी, दूधू में पतासा, आ वंश करे तमाशा। हाँ। न्यू कर दे, मम, मम, मम। बाय कर दे, तो चल चलांगे, बाय कर दे, बाय कर दे, बाय कर दे, बाय कर दे। ए, चल तो सो जा। बाय, बाय कर दे।